बड़े असन दे ना। नहीं, मैं बड़े असन नहीं दूँ, खाए खा। हो गया ना, आपकी खुश। ए, देख रे, तुम्हारी ये देखो, दतकी बड़, बहुत हरामी है एकदम। मन दांत कैसे निकले, मन दांत कैसे निकले? चुआ। ते आगू आगू, मैं तोर पीछू पीछू, जोड़ीदार। ऐसे कुकुर से बुलावत में नहीं है, बता दे तो दे भाग गया। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहले तो मोर बड़े वाला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत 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 सारा प्यार। तो संगवारी हो, आज हमारे यहाँ हमारा तो पितर, मतलब कि पितर के जो लास्ट खेदा रथे ना, मतलब कि आज विसर्जन करथे पितर देवता ला, है ना। तो इसे आज मानत हे, इसे तो एला दो दिन मानत हे, पर हमारे यहाँ आज मानत हे वे, है ना। तो आज बनात हव मैं, हाँ, इसे तो बड़ा पूड़ी नहीं बनत हे संगवारी हो, करके आप मन ला पता हवय कि हमारे यहाँ बड़ी मम्मी के जो डेथ होवे, तेकरे कारण ये सब चीजें नहीं बनावत हन, है ना। तो ओकर कारण अभी मात्र मैं बनावत हूँ। चलो दिखा देत हूँ, ऐसे बताहूँ काबर, ठीक है। सब्जी मैं बनात हूँ आलू मटर के सब्जी। ए तरफ मोर चावल बन के तैयार है और ये हरे खीर। काली जो है तो माता रानी मन भी विराजमान होही संगवारी हो, बहुत अच्छा लगी। नवरात्रि काली जो ले शुरू होवत हे ता, है ना। तो ये वाले वीडियो हो काली जो डलही, तेकर कारण आज ही मोर संगवारी मन ला, आप मन ला नवरात्रि के बहुत बहुत शुभकामनाएं दे देथों संगवारी हो। हैप्पी नवरात्रि आप मन ला, माता रानी ह आप मन के सारे मनोकामना मन ला पूर्ण करे, है ना। रियो, फाइनली खाना पीना तो बन चुके हे, तो मम्मी ह पितर देवता के लिए निकालत हे खाना पीना ना मम्मी। हाँ। प्रॉब्लम हो, तोला प्रॉब्लम हो जे रे, तो प्रॉब्लम मोर प्रॉब्लम हरे, मत खा, मत खा। नहीं, कौन दे रहा? अरे नहीं पगली, नहीं खा रे, नहीं खा रे। ओला दे दे मोला। तो ले दे, घी में भी ला, तेला पीना भैया। स्नेकर चॉकलेट हवे संगवारी हो, वो अंदर हाथ ला दबा के रखे। नहीं खा रे, नहीं खा। पगली, नहीं खा रे, नहीं खा रे। तो भैया, मैं सहे बर तैयार हूँ। अरे नहीं। प्रॉब्लम मैं सॉल्व कर लूँ। चॉकलेट ला नहीं खाना चाहिए, पर्सनली बता दूँ, चॉकलेट ला नहीं खाना चाहिए। काबर? अब बता काबर? प्रेगनेंसी में ना चॉकलेट नहीं खाना चाहिए। मैं खा सकती हूँ। अरे नहीं खा पगली, नहीं रे, मैं तोला सगली में नहीं देख सकूँ रे, नहीं देख सकूँ। ये भी पापा। संगवारी, मैं बोलत हूँ कि चॉकलेट ला मोला दे दे। अरे कैसे करत रे? एकदम जिद्दी। बेबी पप्पू मैं नहीं खा, बाकी हम खा सकते हैं। नहीं पगली, नहीं रे, नहीं, वो बोल देना, हाँ, नहीं। तेरे जी। नहीं खा रे, नहीं खा, सच में बता, नहीं खा। झूठ बोल। नहीं खा, नहीं खा, सच में। मुझे तो मजा आते। कहाँ? कुछ नहीं, बस सावत है। हाँ, हाँ, हाँ। जरूर ठूस ठास कर दे हुई है। अरे पूरा चॉकलेट निकाल देती थी धर के। चॉकलेट के लफड़ा। संगवारी हो। चल गुड्डू। चल आधा आधा खाबो, चल। हाँ, इसके ऊपर एक बोल ना कर। नहीं खा रहे, लेकिन नहीं खा सकते। नहीं। हमला का करना है, जिद कर सकता। बड़ा ले मार देना। ये खा। अब अपन ला खाट दे, चार बार बोल दे। हाँ, ना, नहीं है। अब ते अपन ला खा दी। ते अपन ला खा हाँ, दी। अब मैं बीबी हो, पक्का खवा दे। मैं दूसरा खा रहा हूँ। मैं दूसरा खा, ठीक है ना? हाँ, तो खवा देना, अपन हस्बैंड नहीं खाना। पहले अपन हस्बैंड में भोग लगाना चाहिए, बाद अपन खुद खाना चाहिए, सर। ते कैसे अकेला भोग लगा हंसते हैं? चलो, चलो, चलो। आ तो छोड़ ना, तब खाऊं। ले ले। अब तो हमारे देखा। तो मत खा ना। हाथ में इतनी कन करके देवा था। हाँ, तो मैं देख लूँ, तो खवा दो ना बस। ये दे पीछे घुसा दो आप, ठीक। अच्छा। बड़े, बड़े असन खवा। नहीं, नहीं, तो खाना ही नहीं। हाथ कटा दी, मरा मत बोल। मोर दिमाग मत खा। माँ ने भी एकदम ज्यादा खा लो, कर ले, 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 थोड़ा दे। खा नहीं, ना। नहीं, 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 चल, नहीं। मत खा। दे, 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 बड़े असन दे ना, नहीं, बड़े। मैं बड़े असन नहीं दूँ, खाए, खा। हो गए ना आपकी खुश। ए, देख रे, तुम्हारी ये देखो, दतकी बहुत हरामी है एकदम। मन दांत कैसे निकले? मन दांत कैसे निकले? चुआ। कहाँ के ला। सड़ गे तसने दिखा, मोर दांत दे दे। भाग दो। ए देख ना। ए मोटी, अकेला अकेला खाथस, मोला नहीं खवास? ए ले बिना। का मैं कुत्ता हरंव जो मोला ऐसे छील के यहाँ पास रख दे हस? कुकुर रहतेस ना तो वो मन ला छील के नहीं दो, कुकुर मन ला बिना छीले दे दो। और पति है इसके छील के देवत हूँ। A few moments later. का करत हस मम्मी? ये दे सब माता के श्रृंगार मन ला सब जमावत हूँ बेटा। तो संगवारी हो, देखो नवरात्रि कल से हे, हाँ, मम्मी ह दुकान में पूरा सजा डरे हे, दुकान में सब माता रानी मन के चुन्नी ला, है ना मम्मी? हाँ, सजावत हूँ, तैयारी लगे है। संगवारी हो, असली मेहनत मम्मी ह करथे, बिचारी ह पूरा जमा जमा के देथे सामान ला, मैं मात्र बेचे बस के काम करथंव। कैसे मम्मी? नहीं बेटा, तहूँ मेहनत करथस। वाह, ते तो पूरा जमाथस ना, मैं तो सिर्फ बैठथंव बस। तो का हो गया, तो ते मालिक हरस। तो देखो संगवारी हो, मम्मी ह पूरा श्रृंगार मन के सामान ला हे, छोटे छोटे चुन्नी जो माता रानी मन ला चघाबो, मतलब चघाही सब भक्त मन ह। 10 रुपए से लेकर। मात्र 10 रुपए से लेकर 160 तक। हाँ, माता के श्रृंगार हे, कन्या के श्रृंगार हे। तो देखो संगवारी हो, सबसे सस्ता लेना रही तो आ जाओ हमर दुकान में। संगवारी हो, कभी कभी बैठे बैठे बोर भी लग जाथे कभी कभार। आज इतना ज्यादा धूप करत हे कि गर्मी बहुत ज्यादा हे। बरी बना के लायक गर्मी ना मम्मी, एकदम असने वाले धूप निकलथे तभे बरी बनाथे, तभे मजा आथे। बने धूप पड़थे। कैसे? हाँ। लाहूं का लेके? कहा था बेटा, पपीता नान में बरी बनाहूं। हाँ, बनाबो, बनाबो। मोर बहू बर बरी बनाहूं। अभी का है ना, अभी मोटी के लिए बनाना जरूरी है, तब फिर बनाहूं सोचत हे मम्मी हा। चलो संगवारी हो, का करत हे, ओहू ल देख के आ जाथों मैं हा। या, ओ सियाचन, तू अभी तक खातेच हस फल्ली, हैं? तो खतम नहीं होय यार। ये देख लो संगवारी, खतम होने वाला है, मतलब जब तक खतम नहीं तब तक एकर जान लेबे, मोला पता है ते हैं। तो संगवारी हो, देखो ये पैकेट बना बना के रखे, एला का बेचबे ते हैं? बेचे बर घूमोगी? हैं? जाहूँ, अभी ना आने वाले रहे हम तो वो बेच के आते एक एला देबे ना तो ते हैं उल्टा ना तन फल्ली दी तोला। हाँ? वजन तोल के। अच्छा। हाँ, जान बेच लेबे। हैं? जान बेच लेबे, जो फल्ली वाले आही ना। मैं तोला दूँ। भैया, भैया, फोकला लेबे त ते फल्ली देबे ना, ऐसे करके पूछबे। अच्छा, गाड़ी को? आओ ना। फोकला वाले भैया, नहीं, फल्ली वाले भैया बोलबे जी। फोकला वाले भैया। फोकला वाले भैया नहीं, कहाँ होंगे? फल्ली वाले भैया बोलबे। फोकला के बदला में फल्ली देसस का, ऐसे करके बोलबे, ठीक है? हाँ। देही हो पक्का। नहीं दिसता। देही ना पगली। एकरे ऐशो आराम की जिंदगी, खाते रहो, खाते रहो, है ना? वाह, मोटी नहीं हो जाऊँ, खाते रहो। हो तो गया, तो कतेक मोटी होवे। अभी जावत दुकान में अपन ड्यूटी पन। यहाँ पापा तो, पापा फुल स्मार्ट दिखत भैया। पूरा एकदम वहाँ दे दाढ़ी वाढ़ी। का बात, राज का है भाई? तोर का राज है भाई? आज एकदम, आज अचानक एकदम शेविंग वेविंग कर दे हस। दाढ़ी बना। आहन छत ऊपर टहले बर, देखो कितना सुंदर नजारा है, तेकरे कारण आहन नजारा ही देख कर आहन। छते ऊपर आहन, और ज्यादा ऊपर नहीं आहन। हाँ, हाँ, ज्यादा ऊपर नहीं जावन भी नहीं अभी, अभी दिन नहीं आहे, काबर की। हाँ। तो संगवारी हो, देखो, ये हरे आम पेड़, है ना? आम पेड़, हाँ। एला तो सब जानते छो, आम के पत्ता संगवारी हो, एक ठो खास बात बताऊं, मैं ये ना बहुत दिन के बाद में, मतलब मोर शादी होए के लगभग 1.5-2 साल के बाद में एला जगईस मम्मी, मतलब अइसने जगईस हे, जगाए वगाए नहीं है, मम्मी विसर्जन करथे ना आम के, वही वाला हरा गोही के। तो संगवारी हो, शादी से पहले नहीं रहिसे, हाँ, शादी के बाद में जगईस हे, 1.5-2 साल के बाद में जगईस हे। एकर हाइट ला देखो, एकर हाइट ला देखो, कितना रहिसे। मैं बाढ़वे से निकल, है ना, इंटरेस्टिंग से बात। चल, तो नीचे नहीं जाना है? ले जाना तेरे पास है। हाँ, गोड़ हजारा था, नीचे आपको। तो संगवारी हो, फाइनली खाना पीना हो चुके हे। अभी बजत हे रात के 10 मिनट बाची हवे, 10 बजे और खाना पीना हो गया। अउ ए आगे हे दुकान ले, तो देखो खाना खाए के बाद मा आलसी मन ना अइसने ही सुतथे। देख ले रहो, काकर घर के इसने आलसी हे ना, अपन अपन पति मन तेल कमेंट में बताओ। हमर घर हवे एक ठन आलसी हे, नहीं है? अब इतना मासूम मासूम शकल मन बना के एकदम नो हरे इसे करके मोल केहे बर मजबूर, आलसी हस मतलब हस। तो अभी एला बोलत हूँ कि छत एक करना, छत में टहल लेबे त तोला थोड़ा से बने लगही, आलसीपना थोड़ा से हटही त चल छत कोती टहलबे बोलत। तोर हाथ जुड़ के मतलब तहूँ आलसी हस। मैं नहीं हूँ। मैं नहीं हूँ, चल जाओ छत, चल। ते आगू आगू, मैं तोर पीछू पीछू, जोड़ीदार। ऐसे कुकुरों से बुलावे तो नहीं है, बता दे तो दे, भाग यहाँ से, भाग। तो कुकुरों से मत बुला कर, बताए तो मैं, हाँ। बुला ना। हाँ, ऐसे बुलाथे। तो अभी बुलाइस हे प्यार से त जाथन, हैं? फालतू कुकुर माकर असन बुलाथे त पसंद नहीं आए, अच्छा नहीं लगे। संगवारी हो, फाइनली हमन ह छत वत घूम के आ गेन, बहुत अच्छा लगिस हे। अउ आज माता रानी भी विराजमान नहीं, आज माता रानी ला लाए बर गे हे, तेमन आवत हे अभी। अउ काली जुवर नवरात्रि के फर्स्ट दिन स्टार्ट होत हे, त ये वाली वीडियो काली जुवर जाही। तो सबो संगवारी मन ला, आप मन ला हैप्पी नवरात्रि। तहूँ बोलना चाहते जी? सबो संगवारी मन ला नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई। नवरात्रि के प्रथम दिन के। हाँ, वही पहला दिन के नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई। हाँ, तो संगवारी हो, आज की वीडियो ला बस अतने दूरिया तक रखत हन। वीडियो पसंद आ गए होही तो वीडियो ज्यादा से ज्यादा लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। अगर आप मन चैनल में नवा हो तो सब्सक्राइब करके ही जाओ संगवारी हो। हाँ, तो फिर से मिलबो एक नया ब्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।